रिया छे? मां के राजस्थान का जाण्या मान्या ड्राइवरां में सूं श्रीमान ननसू जी ड्राइवर, छोरा बजाओ रे इंजन की सीटी में म्हारो मनडो ले। मामा, धोक देऊं छूं। खुश रे रे भाया, खुश रे। अरे मामा, म्हारी नकल मत कढ़ाया करे यार। अरे हां रे नंचू, हां रे नंचू, और गाड़ी वाड़ी तो सब कंप्लीट? गाड़ी ने लाड़ी ने सब बढ़िया ही छे। हैं? तू या बता यार, आजकल यार दादी का फाटक कने आवे भळे ही कोनी यार। यार नंचू, तू तो टाइम से मिले कोनी रे, काई आवां यार। अयां के? गाड़ी तो कंप्लीट छे ने? हाँ, एकदम बढ़िया छे। गाड़ी एकदम कंप्लीट छे, बस अब काल ही शीशा चढ़वायो छूं, गेट लगवायो छूं और सीटां नई लगवायो छूं। अरे वाह भाई नंचू, अब का तो लेगो भाई लटको तू भी। अब तो बिल्कुल काई कतई कंप्लीट छे आपणी गाड़ी। बस थोड़ी इंजन में खराबी छे और तो सब बढ़िया छे। हाँ, जणा तो फेर सही, सबसे बढ़िया छे। और सुणा, तो म्हारो तो कहबा को मतलब या छे भाई नंचू, देख, सारा ही आपका विचार प्रकट कर रिया छे। अच्छा, मैं देख रियो छूं वीर का वो विचार प्रकट हो रिया छे। तो तू भी यार थारा विचार तो प्रकट कर बेटी का काढ। अरे तो मैं विचार प्रकट की के सामने करूं, कोई झेल वालो भी होवे कोनी के? अरे झेल वाला? हाँ। मैं तो देख भाई नंचू थारा विचारां ने झेल कोनी पाऊं। अरे यार देख, तने ही झेलणा पड़ेला यार मामा, तू जाणे यार, समझ्या कर यार। खैर कोई बात कोनी, तू अतरी दूर से आयो छे। हाँ। तो तने भी झेलूंलो भाई, काई करूं? अरे तो 70 रुपया को तो पेट्रोल ही बळ गयो बेटी का काढ, या काई करे छे, बात तो करणी पड़ेली। हाँ, के, के, तू भी के भाई। अब सुण, म्हारा विचार काई छे। थारा विचार सुणा। विचार एकदम यान का छे। हाँ। यान का छे। अरे किया बता, के, के? यान का छे। कियान का? तू सुणेलो बार, सुण। हाँ, सुणा। खेलो मैं क्रिकेट का। अरे वाह रे क्रिकेट। पहली बॉल बता यार। ओके। खेलो मैं क्रिकेट का, विमानों में जेट का। शरीर में पेट का। अरे पेट, अरे वाह रे पेट। दूर संचार में नेट का बड़ा महत्व है। अरे, अरे वाह रे ननचू, लेगो रे लटको ननचू। अरे थार में तो बेजा गुण रे नंच्या। अरे अबार तो मैं थोड़ा थोड़ा गुण काढ रियो छूं। हाँ, काढ, काढ। सारा ने एक साथ मत काढ, कोई देख र बतक जा। समझ तो गयो ने, दूर संचार में नेट का। थोड़े थोड़े काढ। के मौजों में किनारों का। अरे। अरे मौजों में। अरे नंचू, नींद आबा लगी रे। अरे दिमाग खराब मत कर मामा, देखे कत। अरे तू मौजां को नाम लियो जीसू रे। के मौजों में किनारों का। अरे। गुर्बतों में सहारों का। काई गुरबा में काई? गुरबा में नहीं। ओ। गुर्बतों में सहारों का। गुर्बतों में सहारा का। दुनिया में नजारों का। और आंख्या। प्यार में इशारों का बड़ा महत्व है। अरे, अरे, नंचू। हाँ, बता। इशारा तो तू भी खूब करतो था। अरे, कदी करे कोनी, एक बार कर्यो छे तो पाछो कोई जवाब ही कोनी दियो। हैं? मैं तो तू जाणे छे देख, बीने इशारो कर्यो छे। अरे, मैं भी कर्यो छे एक बार इशारो। तो दिमाग खराब। दुनिया के सामने तो प्यार करे छे, एकांत में खूंजना नट जा छे, काई कोनी के। आ ई तो बात छे यार, तू म्हारो दिमाग खराब करे छे यार मामा यार, समझा। के, के, के? के खेत में फसल का। अरे। तालाब में कमल का। ए, तालाब के मायने कमल। अरे वाह रे। देखेड़ो छे कमल? अरे कमल ने देखेड़ो छूं। खेत में फसल का, तालाब में कमल का। अरे वाह रे कमलिया। उधार में असल का। अरे परीक्षा में नकल का बड़ा महत्व है। अरे वाह भाई वाह, परीक्षा में नकल करे। हैं? हाँ। और उधार में? असल का। मैं देखो ब्याज का। अरे ब्याज का नहीं रे। तो अच्छा, असल का। असल का। हाँ। अब एक बात और सुणाऊं। के? मैं एक बार म्हारी बीती सुणाऊं। थारी बीती, और तू थारी बीती के मने। ससुराल में जवाई का। ए, सासरा में, अरे जुआई का तो भाई बेखातर ध्यान है छे। हाँ। पूछे मत तू। सासरे में जमाई का, हाँ। परदेस में कमाई का, हाँ। ठंड में रजाई का, अरे। और दूध में मलाई का बड़ा महत्व है। अरे भाई, छे रे महत्व छे। सासरा में जवाई को घणो महत्व है। तू गएड़ो छे के? अरे, मैं भी गयो छो रे, मां गांव को और गयो छो। अच्छा। अब मैं तो देख सीधा साधा मारवाड़ी आदमी। अच्छा। अरे गांव में मां को सासरो रेगो। अच्छा। अब मां का सासराला जाणे कोनी भाई, वाटर काने के छे। अच्छा। हैं? अच्छा। अब बापड़ा काई समझे? काई क्वार्टर किन के छे? भाई वाटर काने के छे, क्वार्टर काने के, समझे कोनी। अच्छा, बे डायरेक्ट बोतल में ही जाणता होला। हाँ। हाँ। एक मालो बायलो चली गयो, वो भी चले गयो साहब, मां के पड़ोस में बीको भी सासरो। अच्छा। दोनी साथ साथ ही गया था। हाँ। वो तो उल्टो तो मैं ही आयो छूं। तो दोनी चले गया साहब। हाँ। अब मां काली सासू भाई बेटी का काढ़ की जो मारी खातिरदारी करी छे। अच्छा। अर बो तो भाया पढ़्यो लिख्यो, जो मने गेला में समझा लेगो छो, कि तू माले से कम ही बात करजो बंदे। तू तो हला मूसळ छे, अर मैं तो पढ़्यो लिख्यो छूं। मैं तो जाण गो, मको बेटा तू ही पढ़्यो, सासरा का तो मूसळ छे, मां कोई स्टाफ छे वो तो। अच्छा। अब भाया पोस को महीनो, स्याळा को टाइम। जोश को महीनो? अरे पोस माह में भी कोनी समझे के तू? पोस काई हुवे छे? स्याळा ज्यादा पड़ता है बीच में। अबे पोस बड़ा बणे छे बे की? हाँ, अबे बड़े चले। हाँ, जाण गया। हाँ। अब भाया सासरा में चले गो। हाँ। बीका सासरा में बीकी खातिरदारी है, मां का सासरा में मां की खातिरदारी है। क्यों, थारले में बीकी कोनी हुई के? नहीं, नहीं। क्यों? मन तो मना कर गयो छो ना, बोले, तू तो मूसळ छे, बिना पढ़ी लिख्यो। अच्छा। आपां तो बस में ही मिल ल्याला, तू ज्यादा बातां मत करिए सासरा में। हाँ, आगे बता। अब भाया मां के सासरा की, बाकी सासरा की डोली एक ही छी। अच्छा। हाँ, कच्चा घर छा रे। कच्चा छा, बिल्कुल ही माटी का। हाँ, अब मारा बेटा की बीकी सासू जाता ही वो कह छे, माताजी प्रणाम। सुण रियो छो बेटा की सारी बातां। काई रामलीला देखेड़ी छी के भी कियां कियां बोल रियो छो? हाँ, जो बेटो जार के प्रणाम। अब सासू कळाचूकेगी बापड़ी। हाँ। भाई परणा तो दियो, अब कुण पणाबा भी करे छी। अच्छा। हाँ? बोली कोनी सासू। और मैं कहतो, मैं साला कुदा डोक दे रे, पण मन तो नटगो छो, बोले, मूसळ तू तो बोल जे मत। हाँ। तो मैं भी कोनी बोले, हाँ, मैं भी टणका को छूं आदमी। हाँ, तन हाँ। रोस आ गयो लो। रोस आ गयो मन, मैं सुण रियो, जो काई कोनी बोली जो। अब कंवर साहब जार साहब खाट माळ मचरिया माळ बैठगो बण जार। अच्छा। बैठगो और अब साहब रोटी पाणी भी बापड़ी चावल वावल बणा दिया। हाँ। के माताजी मेरा खाना लगा दो। अब बापड़ी दो छाणा ल्यार मेल दिया सामने, भाई तपलो पावणो। हाँ, सर्दी को महीनो। हाँ। अब वो बेटो कळाचूक, वो तो करे मेरा खाना ला दो और माताजी दो छाणा उठा ले। हाँ। छाणा ल्यार सींक सळगा दी। भाई, तपले पावणो। हाँ। पावणो कां को तपले? अप टू डेट है रियो। अब पावणो तो, तपान तो मारो बेटा को हटा दियो बंडा। हटाओ, हटाओ, आंख्यां में धूणिया आती है। जो उठा लेगी बापड़ी, उठा लेगी भाई, पावणो तो रोसीलो ही ज्यादा। अब रोटियां भी वो कियो कोनी भाई, ब्यालू करूं तो। सासरा का कांटे पूछे छा। सही। भाई, पावणो रोसा में छे। हाँ। बारे ही बिछावणा कर दिया। अच्छा। तो बोले, रजाई ल्याऊं की? बोले, ओहो, माताजी, नो। जणा बात देखी भाई, गीत गावाळे ने बुला रे छे, नौ जणी बुलाओ। अब नौ जणी छी कोनी कोई, सासू बैठ री एकली गा ली। काई गाई? हैं? गीत गा ली और पाछी मारा बेटा को ध्यान कर दियो। बेटा ने ऊंग आबा लगी। ऊंग आबा लगी तो सो गो पावणो। हाँ। भाई देखे सासरा का भाई पावणो रोसा में ज्यादा है रियो छे। रोसा में थोड़ो तकलीफ होवे छे ने तो। सुवारे बात कराला पावणा सु। अब मारे बेटा को ये अंग्रेजी को आटो और बेड़ो और पड़गो बी मसलिया में। अब डोकरी भाई रात ने दिया पावणा जार संभाळा तो सरी हूँ। हाँ। हैं? तो रजाई लेर गई भाई, अब तो सो गो। जो जार कचे, बोले, पावणा जी, भाई रजाई ओढ़ लो, देखबा गई। तो भाई रजाई ओढ़ लो, काई भाई देखी भाई, दिया रजाई भी खलो जो सासू जार संभाली भी ना। तो काई बोलियो ही कोनी। जणा ले मटकी। भाई रात ने उठे, रोसा में छे, पाणी वाणी तो मांग ले। हाँ। जो भाई आप पाणी की मटकी ले भाई पावणा के सराणे ही मेल दे। हाँ। तो जार के बोले, पावणा जी, पावणा, दो तीन हेला दिया। बोले, मैं लेर आई छूं। तो बोले, ऊपर ही डाल दो। पावण देखे भाई रजाई लेर आई छे। हाँ। भाई पाणी लेर आई छूं। चक्कर में पड़ गई। अरे भेळो तो होई रे छो जी नींदा में, के छे बोले ऊपर ही डाल दियो। अच्छा। जो सासू नावड़ी जो कोरी मटकी को पाणी छो, जो खड़ल देसी ने पटक्या ही माळे। अच्छा। पावणा जी भेळा है, बारे तो बचावणा हो रिया ही छा। अर सुवारे तो पावणा जी मुंडो फाड़ पड़िया। हाँ। अब उठ सासू ससुरो जगावे। सासू जी कहते, जा रे छोरा, थारा जीजा जी ने जगा। अब छोरो जार कहते, जीजा जी, जीजा जी। पावणा जी तो मुंडो फाड़ री पड़िया। सासू गई तो दांत दिख रिया, मुंडो फाट रियो। सासू कहते, अला बाळा उठो जी, कंवर साहब उठो। अब कंवर साहब हो जणा उठे ने। सासू सारा पड़ोसियां में कहती टोले, अरे बारा मां कमला को पावणो तो मस्कळो ही घणो। अब बोलो पड़ियो पड़ियो ही दांत काढ रियो छे। हाँ। तो भाया मैं तो, अब वो पतो ही कोनी सासू जी ने भाई पावणा जी तो पूंचगा। अच्छा। तो भाया, आ बात मने जिसु याद आई छे कि तू सासरा की बात करियो ने नंचा। हाँ। सारो गांव यार संभाळे, पण सासू कहती टोले, हाँ, बाळा कमला को पावणो तो घणो ही मस्कळो, दांत काढे छे पड़्यो पड़्यो ही, पड़्यो पड़्यो ही दांत काढे छे। अइयां। हाँ। एक बात और सुनाऊं। के? यार, बंदूक में गोली का। अरे, बंदूक लिया मारी, माराली ने काढ लिया तू। थाराली ने रेबा दे, गोलियां खराब छे। गोलियां खराब छे। कोई के लाग जाली। अरे, थाराली डाल दूंला गोलियां तो, बंदूक तो मारी छे। हाँ, कोई घोड़ों में दबा दीजे। हाँ? दिमाग खराब कोई को। तू जान घोड़ा का हाथ में लगा तू। जान निकल जाएगी। हाँ, जान निकल जाली कोई आलू, आलू सामने आगत। आलू काई, अब देख मैं ऊंचू चालू। हाँ, वो जा, जा। बंदूक में गोली का। अरे। पूजा में रोली का। अरे। अरे मजाक में बोली का। तिहारों में होली का। अरे होली तो भाई धुलंडी। और श्रृंगार में चोली का बड़ा महत्व है। चोली पहरे पाछे चादरा आदरा अड्डे जन मन खराब लागे। चल भाई, मनकां की जियां जीणो चाहे जी। हाँ, सही छे भाई, आजकल तो यही छे, देखो। काई? तो एक बात बता। हाँ। अब मारा विचार तो हो गया पूरा। होगा। मैं तो बैठो छूं यार। बैठ। हाँ, थारा विचारों का। हाँ, विचार। तो थारो विचार बचेड़ो थोड़ी। अब बचेड़ो छे तो वो अगली बार बताऊंला, मेरी गाड़ी खराब हो री छे, बने जा। जा, इंजन को काम करवा जे नंचू, ध्यान राखजो बा। अरे, बीको प्रोग्राम छे ने, अब बीको, कुण को? मैं। राजकंवर को? हाँ, बीका प्रोग्राम में जानो छे। तो थोड़ा तो बैठ, चाल, बैठ तो सरी तू। अच्छा, मैं जा रह्यो छूं, ठीक छे। हाँ, बैठ, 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 बैठ।